भैया लोग नमस्कार। हम हैं राजेश्वर मधुकर। आज हम रउरीपान के बतावे आइल बानी बैगन के गुणकारी फायदा के बारे में। भैया लोग, बैगन एगो ऐसा सब्जी है जौने के लोग बिना गुण के सब्जी कहेला। अगर रउरियो पान ई मान के नाई खात हो खबजा तो जरूर हमारी प्रोग्राम देखी और जानी कि बैगन बहुत ही फायदामंद सब्जी है। ये में कई बीमारिन के दूर कैले के ताकत होला। सबसे बढ़िया बात यह है कि ई घर में गमला में भी उगावल जा सकल जाला। आई देखी बैगन के फायदा के बारे में। लेकिन ओकरी पहले एगो निवेदन, अगर आज ले रउरीपान हमारी चैनल सब्सक्राइब नहीं खींचा कैले तो सब्सक्राइब करी और बेल आइकन दबाई। तो आई शुरू करत बानी बैगन के जानकारी के ई सफ़र। बैगन में बहुत से ऐसा पोषक तत्व होला जौन दूसरे सब्जी में नहीं मिलेला। बैगन के बारे में सबसे बढ़िया बात यह है कि ये आसानी से मिल जाला। बैगन खैले से कोलेस्ट्रॉल के स्तर कम होला। बैगन में पोटेशियम और मैग्नीशियम के मात्रा बहुत अधिक होला, जौने के वजह से कोलेस्ट्रॉल के स्तर बढ़े नहीं पावेला। एकरी अलावा बैगन में विटामिन सी पावल जाला जौन संक्रमण से दूर कैले में बहुत कारगर होला। साथ ही ई रोग प्रतिरोधक क्षमता बढ़ाने में बहुत फायदेमंद होला। बैगन के रस के इस्तेमाल दांत दर्द में दर्द निरोधक के तरह कइल जाला। एकरे रस के दांते के दर्द में लगौले से बहुत आराम मिलेला। साथ ही एकरी जड़ के इस्तेमाल अस्थमा के रोकथाम में भी फायदेमंद होला। बैगन कैलोरी जरौले के काम करेला। साथ ही ई फाइबर से युक्त होला। बैगन से बनल कोनो चीज़ खैले से भारीपन महसूस होला, जोने की वजह से लोग कम खाला। ऐसे में वजन कम करे खातिर ई बहुत जरूरी आहार है। सब्जिन के राजा कहे जाए वाला बैगन के औषधीय गुण बहुत है। ये बात के बहुत कम लोग जानेला। हिंदुस्तान के लगभग हर रसोई में बैगन सब्जी के तौर पर पकावल जाला, लेकिन सुदूर आदिवासी अंचल में एकर अनेक हर्बल नुस्खा के तौर पर इस्तेमाल कइल जाला। चलिए जानत बानी बैगन से जुड़ल कुछ हर्बल नुस्खा के बारे में। नींद ना आइले पर बीमारी से लेकर पेट फूलने की समस्या दूर करेला बैगन। अगर रुआ सबके केहू के नींद नहीं खे आवत तो आग पर भून के बैगन के स्वाद अनुसार शहद डाल के रात में खैले से अच्छी नींद आवेले। बैगन नींद ना आइले के बीमारी के दूर कैले के बहुत ही कारगर सिद्ध होला। साथ ही पेट फूलने में बदहजमी के समस्या में भी ये बहुत काम करेला। ये रक्त के कमी के दूर करेला। मलेरिया के रोग में भी बड़ा प्रभावी होला। आदिवासी लोग एके हर्बल के तौर पे इस्तेमाल करेला। साथ ही सबसे बढ़न बात ही कि ई डायबिटीज के बीमारी में बड़ा फायदेमंद होला और डायबिटीज के साथ साथ हृदय रोग में भी बड़ा लाभकारी होला। तो आज फायदेमंद बैगन के बारे में जानकारी बस इतना ही। फिर मिलब कोनो नया जानकारी के साथ। नमस्कार।